मुझे प्यारों भेनरों ब्रादर्स अस्सलाम वालेकुम। शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न के सभी मुलाज़िमन एसोसिएशन यूनियन के मेंबरन इहो साबित किया त हीअ डिवीज़न हर लेवल ते जॾहिं मथां ई आहे त प्रोटेस्ट में मथां ई रही आहे। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाउरो ऐं भेनरो, सिंध हुकूमत खां असां मुतालबो कयो हो त सिंध जे मुलाज़िमनि जूं पघारूं 70% वधायो। असां चयो हो त DRA ॾियो, जेको वफ़ाक़ 30% ॾिनो, सिंध जे ॿियनि सूबनि 30% ॾिनो, तव्हां 10% कयो। असां चयो त ग्रुप इंश्योरेंस ऐं बैनल फंड ॾियो, पर हिन ओड़ी ऐं गूंगी हुकूमत उहे मसइला हल न कया। उल्टो पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते सिंध जे मुलाज़िमनि जो मुआशी क़त्ल करे हिकिड़ो नोटिफिकेशन कढी तव्हांजी कम्यूटेशन ख़त्म कई वई आहे। हे वॾी ज़्यादती आहे। हे हिकिड़े अवामी हुकूमत खे, पीपल्स पार्टी गवर्नमेंट खे मुलाज़िम दुश्मन फैसला नथा सुन। हे मार्शल जे दौर में थी सके थो। जिथे सिंध हुकूमत चए थी त IMF जो ज़ोर आहे, जे IMF जो ज़ोर आहे त क़ौमी असेंबली जे स्पीकर जी पघार 600% वधाई वई। सेनेट जे चेयरमैन जी पघार 600% वधाई वई। सिंध हुकूमत पंहिंजे वज़ीरनि जूं पघारूं 400%। सिंध असेंबली में वेठल ग़रीब MPA उन्हनि जी 200%। हिननि ग़रीबनि जी पेंशन ख़त्म छो? इहो सुवाल आहे पीपल्स पार्टी जी लीडरशिप खां। मां हिन शहीद बेनज़ीराबाद जे प्लेटफॉर्म खां बिलाल भुट्टे खे अपील थो कयां त सिंध हुकूमत पीपल्स पार्टी जे मंशूर जे ख़िलाफ़ फ़ैसिलो कयो आहे। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो बेनज़ीर जो नारो हो रोटी कपिड़ा और मकान। तव्हां त रोटी कपिड़ा मकान खसे रहिया आहियो हिननि मुलाज़िमनि खां। सिंध हुकूमत हेॾा वॾा शाही ख़र्च घटाए, पंहिंजूं पघारूं घटाए, पोइ तव्हां असां बि चऊं त वाक़ई मुआशी प्रोग्राम में हिननि जूं पघारूं, हिननि जा जुडिशरी अलाउंस उहे 700, 200, 400 में। ऐं सिंध जे मुलाज़िम जो हिकिड़ो ख़्वाब आहे 60 साल नौकरी करे रिटायर थी पंहिंजे घर में जेको मुलाज़िम अचूं तो घर ठाराईंदो, पंहिंजी न्याणी जी शादी कराईंदो, पुट खे रोज़गार सां लॻाईंदो ऐं पोइ हज कंदुसि। हिननि तव्हां असांजा ख़्वाब सभु ख़तमु करे छॾिया आहिनि। हिननि तव्हां जेतिरा बि डिपार्टमेंट आहियो, जेतिरा मुलाज़िम हो, मेल फीमेल, हे अचूं भेनरूं ॾिसो, खोड़ मुलाज़िम अञा घरनि में वेठा आहिनि। ॿाहिरि निकिरो, हे सभिनी सां ज़ुल्म आहे, हे सभिनी सां ज़्यादती आहे। हे सीनियर माण्हुनि खे घटि 15% मिलंदो। हे जेके नौजवान आया आहिनि न, इन्हनि खे 5 साल खां पोइ 1 रुपयो बि कम्यूनिकेशन न मिलंदी। हे तव्हां मुलाज़िमनि जो फ्यूचर तबाह कयो आहे। मां हिन प्लेटफॉर्म तां सिंध पुलिस जे IG, DIG, SP, कमिश्नर को ॿुधंदो हूंदो, DC को ॿुधंदो हूंदो। DC साहब, कमिश्नर साहब, SP साहब, तव्हांजी बि कम्यूनिकेशन ख़तम आहे, तव्हांजी बि मंथली पेंशन डिस्टर्ब आहे। तव्हां बि निकिरी अचो न रोड ते असां सां गॾु बीहो, तव्हां बि बीहो। तव्हांजो केस ही सभु मुलाज़िम वणनि था, तव्हांजो केस जेतिरा तव्हां मुलाज़िम असां सुतराऊं। हे सिंध जूं न्याणियूं तव्हांजे साम्हूं केॾी बि बारिश हुजे, गर्मी हुजे, सर्दी हुजे, हे पंहिंजे भाइरनि सां पंहिंजे हक़नि लाइ कोशिशि गॾु बि थियो। मां तव्हां सभिनी खे ही हज़ारे माण्हू उन्हनि खे अपील कंदो, हे रीजन वाइज़ जो प्रोटेस्ट एंड थींदो, पोइ कराची जो रुख थींदो। कराची जो रुख थींदो। मूंसां हथ खणी वाइदो कयो त सभु कोई बि घर न रहंदो। मजबूर थींदी ऐं सिंध गवर्नमेंट पोइ इहो मुआशी क़त्ल वारो नोटिफिकेशन वापसि वठंदी। मां हितां जी लोकल लीडरशिप ते अलायंस जे प्लेटफॉर्म ते जेतिरियूं तंज़ीमूं उन्हनि सभिनी खे मुबारकबाद थो ॾियां ऐं तव्हां सां गॾु हिन सभिनी भेनरुनि खे सलाम थो कयां जेके असां सां गॾु बीठियूं। हमारे साथ है।
नारा हणाईंदुमि जेतिरा बि चओ 100% हथ खणी नारे जवाब ॾींदो सिंध इम्प्लाइज़ जेको मुलाज़िम दुश्मन नोटिफिकेशन आहे मां उहो चओ था ना मञू मुलाज़िम दुश्मन नोटिफिकेशन मैं समझता हूँ कि ये तमाम तर मीडिया के थ्रू हमारा मैसेज पार्टी के चेयरमैन और सिंध हुकूमत तक पहुंच गया होगा और DIG ने भी रिपोर्ट दी होगी यकीनन शहीद बेनज़ीराबाद डिवीजन के कमिश्नर वो भी जिम्मेवार है ये रिपोर्ट गई होगी ऊपर और बिलाल भुट्टो भी ये लाइव देखता होगा कि शहीद बेनज़ीराबाद में ये हजारों मुलाजिम क्यों बैठे हुए हैं तो ये सवाल है सिर्फ इन लीडरशिप के लिए कि सिंध हुकूमत से पूछेंगे ये क्यों इकट्ठे हुए वो जवाब सिंध हुकूमत देगी ता समझे में बड़ी मेहरबानी थैंक यू